त्वमेव पिता त्वमेव त्वमेव बन्धुश्च सखा त्वमेव विद्या तरुणन्तमेव त्वमेव त्वमेव सर्वं मम देवदेव आयुर्वचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वा करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणा इति समर्पयामि रचितं केशवं रामनारायणं दामोदरं वासुदेवं हरि त्रिविधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं भजे हरे राम हरे राम ി ചർഗുണ അര ഗി നാവൂ യമുനി വറിഞ്ച പരു ഗുണ അറിഗി ന कृष्णा परमयोगी कृष्ण पाहीं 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 पाही पद्या भाव నీ గురువైన సాందీపముని పుత్రుడిని రక్షించడం కోసం యముడిని అడ్డుకోవడానికి పరుగున వెళ్ళి గురువుగారి శోకాన్ని పోగొట్టిన గోపబాల పరమయోగీస శ్రీకృష్ణ మమ్మల్ని రక్షించు తండ్రి కృష్ణార్పణం तुण्डमहाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नम् कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा सर्वकार्येषु सर्वदा सर्वकार्येषु सर्वदा మరిన్ని వీడియోల కోసం మా ని లైక్ చేయండి కామెంట్ చేయండి షేర్ చేయండి సబ్స్క్రైబ్ చేయండి థ్యాంక్ యూ